असां इन वक्त मौजूद आहियूं ॻोठ खबर सतो में, जिते गुज़रियल रात इंतहाई अफ़सोसनाक वाक़ियो पेश आयो आहे, जिते नारेजा बिरादरी जे घरनि मथां नामालूम हथियारबंदनि जेको आहे सो ओचितो फायरिंग करे ॾिनी, जॾहिं त घरनि खे जेको आहे बाहियूं पिणु ॾिनियूं। इन हादसे में जे नतीजे में नारेजा बिरादरी जा जेके 3 घर धणी आहिनि, 3 घर भाती जेको मौक़े ते 2 जेके गुज़रियल रात मौक़े ते क़तल थी विया, जॾहिं त हिकिड़ो इमरान अली वलद दुर मोहम्मद जेको ज़ख़्मी थी पियो, जंहिंखे फौरी ॻणती जोगी हालत में ठरी मिरवा अस्पताल मुंतकिल कयो वियो, जेको बि हिन वक़्तु ज़ख़्मनि जा सूर न सहंदे फौत थी वियो आहे। वाक़े मारिजी वियलनि जो अंग जेको आहे 3 थी वियो आहे। अचो त हिते मौजूदु वारसनि सां मालूम कयूं वारसनि खां त उन्हनि जो हिन हवाले सां छा चवणु आहे। असां सां नाजायज़ करण लॻा, असां पसंदि जी शादी कई। असांखे असुल खां वठी नारे जा धमकियूं ॾींदा आया, दुराणी गुलज़ार नारे जो, नादर नारे जो, आब्द नारे जो, जमाल नारे जो, इहे असांखे धमकियूं ॾींदा आया आहिनि। राति असांजा खून करे आहिनि, असांखे क़तल करे छॾिया आहिनि। असांजा घर बि नाजायज़ थी वई आहे, असांजा घर बि सड़ी विया, असांजो ज़्यान बि थी वियो, माल बि असांजो सड़ी वियो, असांजा मुड़ुस बि मरी विया, असांजूं इज़तूं बि लुटिजी वयूं। ही कहिड़ो कानून आहे? कॾहिं तव्हांजी इमरान अली सां शादी थी हुई? महीनो थियो आहे। महीनो त तव्हां प्यार जो परणो कयो? प्यार जो परणो कयो, बिल्कुलु। उन त तव्हांजा जेके पोइ ऐं तव्हांजा वारिस हुआ, जेको तव्हांजा मतिलबु तव्हांजे मुड़ुस ऐं तव्हांजो इहो चवणु आहे त जान जा वेरी थी पिया? वेरी थी पिया, असांजा बिल्कुलु वेरी थी पिया, असांखे धमकियूं ॾींदा आहिनि। उहे वेरी थी विया, उहे वेरी न थिया आहिनि, उहे आया ई न आहिनि। नोटिस आया आहिनि, उहे न आया, कोर्ट में उहे न आया। किथे कहिड़ी अदालत में तव्हां जेको आहे सो प्यार जो परणो कयो, कहिड़ी जॻह ते? कोर्ट नवाब शाह शीशन कोर्ट। मड़ो मारे उहो मारे, ॿियो हिते सुतो पियो, पर निंड गोलियूं लॻी वियूं, मुंहिंजा चुरकिया ई कोन। बाहि अॻियां हिकिड़ो पुटु बाहि में झले हथियार खयईं, चवनि पिया मूंखे धका उहे लॻा त ॾस उहो वयमि बकरियुनि ॾे 5-6 बकरियूं सड़ी सम्झ हूंदियूं पई थियनि दर लाइ। ओ मूंते कयो ॾेर ने मड़े जे, ओ मड़ो बि वियो भाउ ने कयो, ओ ॿाहिरि मुंहिंजा समझी वॾा थिया बनीअ जे हिसाब ते। उन्हनि कई, दुराण ने कई, 3 पाड़ा थी आया आहिनि, हिकु नाहे चूंडे, हिकिड़ा कुतई ने, जमालू आहे माना पीर मोहम्मद जा बि आहिनि, रुशवा ते आया आहिनि, बनीअ खे थिया आहिनि 5-6 ॾींहं कते खे। ओ अलका मुंहिंजे पुटनि जे उमिरि में हुजनि, पुलिस जा लटा हुजनि, पिस्टोल मोबाइल ॿारींदा, जहिड़ो मुंहं ते चिमको ॾींदा, डज़ कंदा पिया वञनि, मूंखे गेले छिलियऊं। हिते घर भातियुनि जा वीचार मां ॿुधा, हिननि जो चवणु आहे त वॾी असां सां नाइंसाफ़ी थी आहे। गुज़रियल राति हथियारबंदनि जेको असांजे घर में दाख़िल थी, असांजे 3 घर भातियुनि खे, घर धणियुनि खे जेको आहे मौक़े ते क़तल करे छॾियो, जॾहिं त घरनि खे बाहियूं ॾेई असांजा घर जेको आहे सो साड़े छॾिया आहिनि। हिननि जो मुतालबो आहे त वज़ीर आला सिंध ऐं वज़ीर आज़म पाकिस्तान खां मुतालबो कयो आहे त सख़्तु नोटिस वठी जवाबदारनि खे जेको आहे सो लाकअप कयो वञे ऐं असां सां इंसाफ़ कयो वञे।